तो राम राम जी सारा ने, आप सबका स्वागत है हमारे एक और न्यू ब्लॉग में। तो अभी सुबह उठ कर नहाई धोई थी, तैयार हुई थी, मंदिर में जाकर आऊंगी। और अपना बेरा हुआ एक शख्स है, एक लाग रहा होगा, देखो दिखाती हूँ आपको बैक कैमरा, देख लो। के कर रहा? हाँ, दाढ़ी बनाऊँ। बेरा नहीं है के। अरे आदत हो रही है दाढ़ी बनाने की। आदत है, फिर रोज की रोज। और है, इसमें डेली आदत हो रही है, एक दिन भी करनी नहीं सुनना। डेली करनी ना, डेली बता, के डेली के हो बता, कदे कदे करनी चाहिए। एक बार सुहांदी पहला सुहा जाया करदी। बाल बाणे रह गए, बाल बाऊंगी। मैं पहले व्लॉग की स्टार्टिंग करती हूँ, और जो अपना कल व्लॉग बनाया था, वो पब्लिक कर दिया है, उसने भी जाकर बहुत सारा प्यार दियो जाकर। ठीक है, मंदिर में जाऊँ मैं। ठीक है। तो भाई राम राम भाई, अपना कान तभी आप अभी नहा धो लिए, भाई तैयार तुर हो लिए, शेविंग आप डेली करे करा भाई, अपना तो आदत ही इसी गेट रखी है यार। बिन्नी मंदिर में जाया आई, अरे जरा जिस टाइम मैं कैमरा चालू करूँ, जिस टाइम मैं कैमरा चालू करूँ, उस टाइम पर भी ओला कर रहे हैं। जाडा लग गया मन। जाडा बताओ, और तो छह बाल्टियां बना लिया, जब ठंड लगती ना, जाडा लगा है, वो तो फिर भी गर्मी में मरे जा। हाँ, हैं? तो के बनाओगी चाह चू फिर बता फिर मने। कुछ नहीं करता मेरा जी। हाँ तो बापर ने क्या है, आज पर ने कच्चा जी हो रहा, उल्टी लगण लाग रही बेचारी के सवेरे की। और आज ओए वो नहीं आओगी बड़ी डॉक्टरनी? तो कब जाओगी? हैं? जाऊंगी थोड़ी आने। लेकिन मेरा जी क्या हो रहा है? जी क्या हो रहा है इसका? और बड़ी डॉक्टरनी आओगी आज, तो वो अल्ट्रासाउंड दिखाएगी दोबारा से, तो भी नहीं, एक बार फिर अल्ट्रासाउंड करवाना पड़ेगा। और ऐसा दो बार हो जाए, कोई दिक्कत नहीं। बड़ी बड़ी दांत दिखा रही है। चाह चू कोनी बनानी फिर? कुछ नहीं पींदी, चना ही खा ले फिर। तो सारी चीज़ें नाटण लग रही है तो। गर्मी हो रहा है पेट में। गर्मी हो रही है। ठीक, फ्रेश हो ली थी इधर। सही है फिर तो। यार, अरविंद डॉक्टर के पास जाकर आई थी। क्या बोले डॉक्टर ने? हैं? ना यार, और कमरा में गर्मी हो रही है, जो मैं अब्बल और फराटा लगा अपना बाहरली साइड मुंह करके आया इसका, क्योंकि भीतर ये बर्दाश्त सारी लिकड़ जाई फराटा के लिया। तो भाई नहावांगे भाई, गर्मी हो रही है घणी उरे। बाकी बाहर का मौसम खराब हो रहा है, और एक हफ्ता की बारिश बता रही है लगातार, एक हफ्ता बिना रुके। बाकी ठीक है, अच्छी भगवान करे आराम बरसे जा तो बढ़िया है, क्योंकि गर्मी इतनी पड़न लग रही है भाई, पूछो ना जमा। आमे आमे ने भाई सारा गला न्यू बन रही है, चाहे पंखे ला ले, चाहे कूलर चला ले। और बाहर थोड़ी गाय फिरन लग रही है बेचारी, देखिए जमा गर्मी का मैं बेचारी तंग हो रही है जमा, गां जमा तंग हो रही है रोड पे बैठी। कौन सी छाया में दुकान दुकान खड़ी हो, आगा आगे जाके छां छू में ओठ है, ऊँ दबाए दे दुकान वाले। तो भाई ठंडा मौसम हो जाएगा नहीं, तो भाई इनकी सुविधा ही हो जाएगी बेचारे ने। तो भाई बिन्नी कवा है नहीं, बाकी मैं ठंडा ठंडा ले आवांगे नहीं, गर्मी हो रही है। मैं चल बता दे कौन सा लेना है, स्लाइस, लिम्का, कोक, ड्यू, कौन सा लेकर आना है भाई, नहीं बता बता। अरे फिर ले आना भी होगा कोई सा। स्लाइस पिएगी? 1 लीटर वाली ले आऊँ? हैं? सारी पी लेगी? हैं? रहने दे, चल मैं 1 लीटर की, तो गाइस मैं 1 लीटर की स्लाइस ले आया था, खाली एक गिलास पिया, पिया भी कोनी, तला धर दिया, उतरी ठोकर लगी, बाकी पूरी मने पी। गर्मी में बुरा, डॉक्टरनी ने इससे मेकअप करना था, बिना एंट्री करने कि मेरे को लाना मुंह पे नहीं हुआ। मेरे खारिश सी नहीं हो जाता है। खारिश सी हो शरीर पे। और गर्मी में हूँ भी तो ये घाम के थोड़ा पड़ा है वो। तो घाम करके भी लग है। ना कर लियो, थोड़ा थोड़ा बना के उल्टा करियो, करे था, गर्मी में लग करे को बस। गर्मी में सब कुछ पिघला है। आइसक्रीम भी पिघल जाएगी। नहीं, नो करूँ, हाथ जब पसीने में पूछ रही सारी चीज, बिंदी भी नहीं करती मेरी। गर्मी इतनी पड़ लाई रही कि मैं लावा है, पसीना आवा, एक बार साफ करा, सारा सौदा गायब। को फायदा ही कौन लगाना गर्मी में। भाई जड़ा एसी उसी लाग रही हो, फिर थोड़ा तो भाई बढ़िया रवा है, आराम दा बैठे रहो। तीन बार ला लिया मैंने सिंदूर भी। तो ठीक है भाई, दुकान पर मिलेंगे, अपना सामान सुमान लेना तो थोड़ा ले आवांगे। तो भाई बाहर तै आया था, और जाण लग रहा हूँ घरां कमरा पे। और रेता माटी जमा न्यू घणी करड़ी तरियां उड़ण लग रही जगह, पहला नहाऊंगा जमा रेता माटी पर हो रहा हूँ। और बिन्नी जाके दिखाऊंगा के करण लग रही है, बाकी काम कुम तो उन्होंने कर लिया बेचारी ने। मौसम ऊपर दिखता होगा आपने, बाकी बैक कैमरा दिखाऊंगा, कमरा पे आ ही लिया ले। आ लिया मैं कमरा पे, और बैक कैमरा दिखाऊं बिन्नी ने। दरी दुरी धो के सुखा रखी है बेचारी ने। और बाहर ही दिखदी हो भीतर। के करा था? तुम्हारे इतना मटपट हो रहा, थाली पकड़ ले। ओ तेरी का, रेता में मटपट हो रही है बूढ़ी तेरी। आज मैं सीढ़ी पर चढ़ रही है, बैक कैमरा दिखाऊं अपना। तो गाइस देख लो, ये तो दरी सुखण लग रही म्हारी, और मौसम कुछ ऐसा हो गया है, घणा तकड़ा बरसेगा। आए हमारी बंदा में जान दोगे। सुथरी हो रही है बा परवीन पता तो। और किसकी बात करूं बोली। बैठ जा आराम तै, बैठ जा, बैठ जा। जाओ तकिया दे तने। तो न्यू कोन बैठना बिन्नी ने। बैठ जा न्यू में। बैठ जा, बैठ जा। ओ बल्ले बल्ले। भाई आज रात तो बाहर खाट घाल के सोने की हो रही है। बाकी बाहर खाट काढ लिया नी परवीन। ले पानी पी ले पहला तो। पी ले पहला पानी पी ले तो। फिर तो मैं तो पी के आ रहा हूँ पानी तो। रेता में जमा यार, जमा भूंडा हाल हो रहा है। पूछा ना जमा, सारा रोड पे भूंडी तरियां। रोड पे जमा भूंडी तरियां रेता उड़न लग रहा कती। जो कौन जमा काली शकल होगी देख। पी ले पानी पी ले तो। फिर पानी पिया पाछे खाट बाहर काढूंगा, फिर आराम से बैठांगे। ले बोल फिर। ले खड़ी हो एक बार। ए! कुआड़ में हो रहा होगा आंधी में। क्या हो गया? ए, रुक तो जा मेरे। मेरे पै तो उतरी ए कोनी, नहीं मैं तार लेंदी। आज ले लिए, इसे में तो ले लिए वीडियो में। देखो मौसम सही है। देखो, मैं कपड़े भीतर सुखा दिए, इधर ही धो दी, सही धो दी। रेता माटी में उड़ के फिर मैं न्यू हो जाएंगे। भीतर सुखा दिए कपड़े तो। हैं? भीतर सुखा दिए। भीतर सुखा, चलो फिर। पी ले, पानी पी ले तुम पहला। पानी पी ले। दिखाइए, आंगली दिखा पहला तेरी, के हो रहा है इस आंगली का? हड्डी टूट रही है मेरे ख्याल से इसकी, अगली साइड तक उंगली की। हाँ, अटका है। है नी? झटका लग गया। है नी? झटका लग गया, ये। आंगली टूट रही है मेरे ख्याल तै, एक बार दिखा के आनी पड़ेगी ये। ला, तकिया। तो जी कपड़े मैंने धो दिए थे, देखो आड़े गेरने पड़े क्योंकि आंधी आ गई थी बहुत तेज। आधे बाल कुकर गए बाए थे, आधे आड़े गेर दिए हैं। काम मैंने कर लिया, रसोई का भी कर लिया है। रसोई का तो मेरा बन रहा, देख लियो, देख इसके काम। मान जे, मौसम कितना ठंडी हो रहा नी? ए, लिकड़ा रही मेरे। ओह, पड़ गई, पड़ गई होंदी। गदाका लग गया था, गदाका। तो पानी देख ले, लग नहीं पिया, पानी पी लूँ मैं एक बार। के बेरा बारिश आ जाए, खाट ठानी पड़ जाए। फिर के बात बेरा कोनी। तो भाई जो अपनी ट्रेनिंग अपनी उरे भी चल रही है भाई, शरीर ना फुर्तीला हमेशा होना चाहिए भाई, इसी बात कोनी है। अपना फुर्तीला ऐसा बनाया रखा जाए, पत्थर की ढाल। मर्जी तेरी जो बना लिए। हाँ, उसमें छोले भेज लिए, बीज तो रहे हैं, बना बना लिए। तो प्रैक्टिस मारा भाई, मेरा डेली का टाइम है भाई, ओए ओड़ा भी और उरा भी प्रैक्टिस करनी जरूरी है भाई। भाई राम राम इसा हाथ होना भाई, इसा हाथ हुआ है, सीधा हाथ है, सल्यूट भी इसा हाथ लग गया। अपन स्कूल में सिखाई करदे भाई, सीधा पैर मारे करदे आप शुरू दिन तै। तो तो वह हमेशा बायां पैर लागे करे है, और बायां पैर तै आगे शुरुआत होई करे है। सारी एक्टिविटी बायां पैर चालू हुआ है और सीधा हाथ पे खत्म हुआ है, हैं? तो आली बिछा लें पागल, ठीक है, आराम से सोवांगे। और चल कोई नहीं, कोई नहीं। तो ले भाई, आपां इबे नहा नू के लिकड़े हैं इबे, और प्रवीण बनाने लग रही है रोटी। और बैक कैमरा दिखाऊं, सारा सेटलमेंट हमने कर दिया बाहर, आज बाहर सोवांगे। लले, लले बाहर नहीं सो जा, अपना मौसम ठंडा है आज का, भीतर तो गर्मी हो जाएगी, भीतर तो गर्मी हो जाएगी, तो इस करके तो बैक कैमरा कर दिखाऊं बिन्नी के करण लग रही है। नाटक देखा मजा में, डेली का काम है इसका। फोन पे भी नहीं बताया करदी, मतलब रोटी पोंदे पोंदे नाटक देखने लग रही है। कौन सा नाटक दिखाऊंगा, आपने दिखाऊंगा, देख लियो। यो ला दिया फराटा, पानी की बोतल धरी है। अरे यो चला गया, मैं बिन्नी धरे है। यारी बोनी। और नाटक कौन सा ला रही है? कौन सा प्रवीण यो? कौन सा नाटक है यो? संध्या। संध्या बींदनी वाला, भाबो वाला। ओ तेरी का। तो घरेलू नाटक देखा रहा है? हैं? आए रे, आंगली दुखा वा प्रवीण की तो आज घणी भूंडी दुखा वा इसमें। बेचारी बताया भी आ, मैंने देखी है। ओ तेरी का है। आए हाय। भाई अपना बा मंदिर बा है, जो प्रवीण जमा पूरा भक्ति में पूरा ध्यान दे रही है, जमा न्यू लठ काट रही है, जमा करो जमा। भाई रोटी राटी खावांगे। अरे रोटी दिखा दियो किसी किसी। ए, हाँ, देख, हाँ, गल्ला लखो दी रोटी तो। रोटी तो गल्ला ही लखो दी। हाँ, बाहर काट दे मने। क्या ना रखा मने, बाहर काट दे। सब्जी ला भाई, गाइस सब्जी दिखाऊंगा, सब्जी दिखाऊंगा। बिन्नी का हाथ में दर्द हो रहा है। छोले की सब्जी, वाह, मैं नहीं के भाई, मौज कर दी भाई प्रवीण तो। और के, और खा लेंगे बैठ के। मैं तो नहा लिया, अपना तो नहा लिया, अपना रात में सोंदे ही गर्मी को लग गई। तो जी रोटी खा लियो, रोटी खा लो, तैयार करांगे, रोटी खा लियो। नुआ कर लेते इसमें। नुआ, एक काम कर प्रवीण, कटोरी में तेल धरया था, कड़ा गया वो? कड़ा, कड़ा, एक तवा का ऊपर धर दे उन्हें, तवा का ऊपर धर दे। हाँ, तो रात ने इसकी अंगलियां मालिश हो जाएगी, तो थोड़ी आराम हो जाएगा। न्यू सोई नहीं चढ़े करती, तेल तो सोई चढ़ने लगी तो वो हो लिया। के दिक्कत हो रही इसमें? फिर आओ फिर। काम करना था इसका। अब आडी तो टूट रही। ढंग तो मैंने लगा, चेक करवा के लेनी पड़ेगी। तो लो भाई, देख लियो, कर ली सामग्री तैयार, और प्रवीण ने लासी कर लिया डोलू तैयार। अरे मतलब खान पीन का सामान, रोटी पानी, और लासी लुस्सी कर लिया तैयार। और पानी घाल लेना प्रवीण इसमें, थोड़ा और घाल लेना। घाल ले पागल, दूध बरगी लग गया तो जमा। गाढ़ी है लासी तो। घाल ले बोली। और नींबू नांबू तैयार है, और अपनी आर्मी वॉच। ना, लासी क्यों खराब होगी यार? आज तो बनाई थी। गर्मी में फिर ऊँ खट्टी हो जाएगा पागल। तो भाई रोटी खा लियो, तो रोटी खा लिया हमें भी। लो भाई, बिस्तरा हो लिया तैयार है, इब सोने की कर रही है बिन्नी तैयारी। महारानी, महारानी विक्टोरिया सोनी ते, हैं? ना हो तो होगी भाई, इब्बे तो। मैं नीचे देख लियो, कुंडा कांडा लगा रहे होंगे कोनी। कौन लग रहा? भाई नीचे देख लो, कुंडा खुला पड़ा है, कुंडा लाया हूँ। ला भाई, कुंडा लगा के आ ली यहाँ ऊपर। तो बिन्नी जी, आप दर्शकों से कुछ कहना चाहेंगे? आंगली दुखा है, चलो कोई नहीं, तो मालिश कर दूंगा मैं। तो ठीक है भाई, आज का व्लॉग बस इतना ही। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। तो मैं जाऊँ नहाने खातर, गर्मी बहुत ज़्यादा हो रही है, तो रोटी खाई मैं सोंदे नहा करूँ। तो ठीक है, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।